बंधु माने आजिर एही कार्यक्रमटी तुला राशिर व्यक्ति विशेष मानक पई बहुत ही खास अटे। आजिर एही वीडियो रे आमे माने तुला राशिर व्यक्ति विशेष मानकर अर्धवार्षिक राशिफल विषय रे जानिबा। बंधु माने 2024 मसीहार अधा मास बीती सारिछि। आउ जो अधा मास बाकी रही अर्थात जुलाई 2024 रु डिसेम्बर 2024 पर्यंत तुला राशिर व्यक्ति विशेष मानक पई किपरि रहिबो से विषय रे संपूर्ण रूप रे आलोचना करिबा। एही 6 मासरे आपणको जीवन रे केउ सबु परिवर्तन हेबो, नवग्रह आपणको केउ फल प्रदान करिबारे सक्षम हेबे, आपणकर कुंडली रे केउ ग्रहंकर गोचर हेबो एवं केउ स्थान को गोचर हेबो। एहा व्यतीत आपणकर स्वास्थ्य, शिक्षा, प्रेम, वैवाहिक जीवन, भाग्य, क्यारियर एवं व्यापार वाणिज्यर स्थिति किपरि रहिबो संपूर्ण 6 मासरे से विषय विस्तार रूप रे आलोचना करिबा। तो बंधु माने एहा पूर्वरु जदि आपणकर तुला राशि होई थाए तो वीडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे जय श्री जगन्नाथ निश्चय लिखिबे। तो बंधु माने एही कार्यक्रमटी जन्म राशि एवं चंद्र राशि उपरे आधारित अटे। तुला राशि हेउछि राशि चक्रर सप्तम राशि। तेबे एबे आसंतु जानिबा तुला राशि पई एही 6 मास किपरि रहिबो। तेबे बंधु माने एही 6 मासरे शनि, राहु एवं केतुंकर कोनोसी भी राशि परिवर्तन हेबार नाही। बंधु माने तुला राशिर राशि स्वामी अटंती शुक्र एवं शुक्र आपणकर नवम भावरे विराजमान अछंती एवं शुक्र सूर्यंक सहित विराजमान अछंती। दशम भावरे अछंती बुध, आपणकर द्वादश भावरे अछंती केतु, पंचम भावरे अछंती शनि, षष्ठ भावरे अछंती राहु, आपणकर दशम भावरे अछंती मंगल एवं आपणकर अष्टम भावरे विराजमान अछंती देवगुरु बृहस्पति। तेबे बंधु माने चलंतु सर्वप्रथमे जानि नेबा आपणकर स्वास्थ्य किपरि रहिबो एही 6 मासरे अर्थात जुलाई 2024 रु डिसेम्बर 2024 मध्यरे। बंधु माने आपणक कुंडलीर प्रथम भावटी होई थाए आपणकर स्वास्थ्यर भाव, आपणकर इम्यूनिटी सिस्टम रो भाव एवं आपणकर प्रथम भावर अधिपति हेउछंती शुक्र एवं शुक्र आपणकर नवम स्थान अर्थात आपणकर भाग्य स्थान रे विराजमान अछंती एवं सूर्यंक सहित विराजमान अछंती। मात्र 7 जुलाई को शुक्र आपणकर दशम भाव को चलन करिवे एवं 1 अगस्त पर्यंत शुक्र आपणकर दशम भाव रे रहिबे। 25 अगस्त रु 19 सेप्टेम्बर पर्यंत शुक्र आपणकर द्वादश भावरे रहिबे, जेतेबेले कि आपणको पई किछि समस्या उत्पन्न होई पारे कारण द्वादश भावरे शुक्र नीच होई जिवे। सेतेबेले आपण निजर स्वास्थ्य प्रति ध्यान रखिबा उचित। सेतेबेले जदि आपण ट्रैवल करूथिबे किंबा कोनोसी भी कार्य करूछंती तो सही समय आपण निजर स्वास्थ्य प्रति विशेष ध्यान देबे। तेबे एही जो 6 मास रहुछि जुलाई रु डिसेम्बर पर्यंत ता मध्यरे केवल 25 अगस्त रु 19 सेप्टेम्बर एही जो समय सीमा रहुछि केवल एतिकी मध्यरे आपण निज स्वास्थ्य प्रति विशेष ध्यान देबे। एहा व्यतीत अन्य जो समय रहुछि सेतिरे आपणकर स्वास्थ्य भल रहिबो। एबे आसंतु जानिबा विद्यार्थी माननको पई किपरि रहिबो एही जुलाई 2024 रु डिसेम्बर 2024 मध्यवर्ती समय। तो बंधु माने आपणको कुंडलीर पंचम भावटी होइथाय आपणकर शिक्षार भाव एवं आपणकर पंचम भावर अधिपति हेउछंती शनि एवं शनि स्वगृह रे अर्थात पंचम भावरे ही विराजमान अछंती एवं सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा हेउछि एही समय आपणको उपरे कोनोसी प्रकारर शनि दशा मध्य नाही एवं शनि एठारे बसी आपणकर त्रिकोण राजयोगर निर्माण करूछंती एवं 14 नवेम्बर पर्यंत आपण माने जानंती जे शनि वक्री अवस्था रहिबे एवं कोनोसी भी पाप ग्रहंकर प्रभाव किंबा दृष्टि आपणकर पंचम भाव उपरे मध्य नाही। तेबे संपूर्ण 6 मास जाक आपणकर पाठपढ़ार स्थिति बहुत भल रहुछि। तेबे बंधु माने आपण माने ध्यान रखिबे जे 21 अक्टोबर परे आपणकर पाठपढ़ारे किछिटा समस्या सृष्टि होई पारे कारण 21
ଅକ୍ଟୋବର ପରେ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବ ଉପରେ ପଡ଼ିବ। ତ କେବଳ ସେହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ପାଠପଢ଼ାରେ ଟିକିଏ ସମସ୍ୟା ଦେଖାଦେବ, ନଚେତ୍ ଅନ୍ୟ ସମୟ ଗୁଡ଼ିକରେ ଆପଣଙ୍କର ପାଠପଢ଼ାର ସ୍ଥିତି ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନ କିପରି ରହିବ ଏହି ଜୁଲାଇ 2024ରୁ ଡିସେମ୍ବର 2024 ମଧ୍ୟରେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ପଞ୍ଚମ ଭାବଟି ଆପଣଙ୍କ ଶିକ୍ଷାର ଭାବ ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ପଞ୍ଚମ ଭାବଟି ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନର ଭାବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସନ୍ତାନର ଭାବ। ଏବଂ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ଶନିଦେବ, ଯିଏକି ନିଜ ଭାବରେ ହିଁ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ପଞ୍ଚମ ଭାବରେ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। ଏବଂ ନଭେମ୍ବର 14 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶନି ବକ୍ରି ଅବସ୍ଥାରେ ରହିବେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଏହାର ପ୍ରଭାବରେ ଆପଣ ନିଜ ପାର୍ଟନରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବେଳେବେଳେ ଏପରି ସ୍ୱଭାବ ଦେଖିବେ ଯେ ଆପଣ ତାଙ୍କୁ ନାପସନ୍ଦ କରିବାକୁ ଲାଗିବେ। ଏହି ସମୟରେ ସେ ଆପଣଙ୍କର ଭାବନାକୁ, ଆପଣଙ୍କର ବିଚାରକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇ ନପାରନ୍ତି। ବେଳେବେଳେ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯୁକ୍ତିତର୍କ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଏବଂ 21 ଅକ୍ଟୋବର ପରେ ଯେତେବେଳେ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବ ଉପରେ ପଡ଼ିବ, ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନକୁ ବିଗାଡ଼ିବା ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ଏବଂ 21 ଅକ୍ଟୋବରରୁ 20 ନଭେମ୍ବର ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ନିଜର ପ୍ରେମ ଜୀବନ ପ୍ରତି ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଅଛି। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଏହି 6 ମାସ ଆପଣ ନିଜର ପ୍ରେମ ଜୀବନକୁ ନେଇ ଟିକିଏ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ ଏବଂ ଧ୍ୟାନ ଦେବେ ଯେପରି ଆପଣଙ୍କର ସମ୍ପର୍କ ଖରାପ ନ ହୁଏ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ କିପରି ରହିବ ଜୁଲାଇ 2024ରୁ ଡିସେମ୍ବର 2024 ମଧ୍ୟରେ। ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣଙ୍କର କୁଣ୍ଡଳୀର ସପ୍ତମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନର ଭାବ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ସାଥୀଙ୍କର ଭାବ। ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ମଙ୍ଗଳ ବିରାଜମାନ ଅଛନ୍ତି। ଏବଂ 13 ଜୁଲାଇକୁ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ଭାବକୁ ଚଳନ କରିବେ। 13 ଜୁଲାଇରୁ 27 ଅଗଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ରହିବେ। ଏବଂ ଏହି ସମୟ ସୀମା ତକ ଆପଣଙ୍କୁ ନିଜର ବୈବାହିକ ଜୀବନ ପ୍ରତି ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଅଛି, କାରଣ ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ମଙ୍ଗଳଙ୍କର ରହିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଅଶୁଭ ବିଚାର କରାଯାଇଥାଏ, କାରଣ ଅଷ୍ଟମ ଭାବଟି ହେଉଛି ମଙ୍ଗଳଙ୍କର ଶତ୍ରୁର ଭାବ। ଏହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନରେ ସମସ୍ୟା ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭୁଲ ବୁଝାମଣା ହୋଇପାରେ, ଯୁକ୍ତିତର୍କ ହୋଇପାରେ। ଏମିତିକି ଆପଣଙ୍କର ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନରଙ୍କର ହେଲ୍ଥରେ ମଧ୍ୟ କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆସିପାରେ, ତାଙ୍କର ଇମ୍ୟୁନିଟି ସିଷ୍ଟମ ଡାଉନ୍ ହୋଇପାରେ। ବନ୍ଧୁମାନେ, ଅଷ୍ଟମ ଭାବଟିକୁ କୁଣ୍ଡଳୀରେ ଏତେ ଭଲ ବୋଲି ବିଚାର କରାଯାଇ ନଥାଏ। ତ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବର ଅଧିପତି ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ଥାନ୍ତି, ସେତେବେଳେ ଏହା ବହୁତ ଖରାପ ବୋଲି ମାନାଯାଇଥାଏ। ତେବେ 13 ଜୁଲାଇରୁ 27 ଅଗଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ଏସବୁ କଥା ପ୍ରତି ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ଏହାପରେ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ଭଲ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ, କ୍ୟାରିୟର ଏବଂ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟର ସ୍ଥିତି କିପରି ରହିବ ଏହି ଜୁଲାଇ 2024ରୁ ଡିସେମ୍ବର 2024 ମଧ୍ୟରେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ନବମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ଭାବ ଏବଂ ଦଶମ ସ୍ଥାନଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟରର ଭାବ। ଏବଂ ଆପଣଙ୍କର ନବମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ବୁଧ ଏବଂ ବୁଧଙ୍କର ସ୍ଥିତି ଏହି 6 ମାସ ଯାକରେ ବହୁତ ଭଲ ରହୁଛି। ଏବଂ ଏହି 6 ମାସ ମଧ୍ୟରେ ବୁଧଙ୍କର ଯେଉଁ ଚଳନ ହେବ ତାହା ଆପଣଙ୍କୁ ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ଦେବ, ଅର୍ଥାତ୍ 6 ମାସ ଯାକରେ ଆପଣଙ୍କୁ ନିଜର ଭାଗ୍ୟର ସାଥ ମିଳିବ, ଆପଣଙ୍କୁ ବୁଧ ଲାଭ ପ୍ରଦାନ କରିବେ। ତେବେ ଅଗଷ୍ଟ 15ରୁ ସେପ୍ଟେମ୍ବର 15 ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଭଲ ରହିବ। ତ ଏହି ସମୟରେ ଯଦି ଆପଣ କୌଣସି ନୂତନ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କୌଣସି ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କୌଣସି ବଡ଼ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କିମ୍ବା କୌଣସି ବି ନୂଆ ଜିନିଷ ଆପଣ କ୍ରୟ ବିକ୍ରୟ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତ ଏହି ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସବୁଠାରୁ ସର୍ବୋତ୍ତମ ସମୟ ରହିବ। ଏହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଫାଇନାନ୍ସିଆଲ ଇମ୍ପ୍ରୁଭମେଣ୍ଟ ହେବ। କୌଣସି ନୂତନ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ ମଧ୍ୟ ଆପଣ କରିପାରନ୍ତି। ତେବେ ଏହି 6 ମାସ ଯାକ ଭାଗ୍ୟର ସାଥ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏହି 6 ମାସ ଅର୍ଥାତ୍ ଜୁଲାଇ 2024ରୁ ଡିସେମ୍ବର 2024 ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ଦଶମ ସ୍ଥାନଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର ଭାବ। ଆପଣଙ୍କର ଦଶମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ଚନ୍ଦ୍ର, ଯିଏକି ପ୍ରତି 2 ଦିନରେ ରାଶି ପରିବର୍ତ୍ତନ କରିଥାନ୍ତି।
तेबे बंधु माने 16 जुलाई रु 16 अगस्त पर्यंत सूर्य आपणकर दशम भाव रहिबे एवं एही जो समय सीमा आपणकर सूर्य आपणकर दशम भाव रहिबे एही समय मध्य आपण अन्य कहार कथा शुणा पसंद करेंगे नहीं। आपणकर निज काम गुड़िक आपण निज हिसाब रे करने को पसंद करेंगे एवं 16 अगस्त रु 16 सेप्टेम्बर सूर्य आपणकर एकादश भाव अर्थात लाभ स्थान रे रहिबे। एही समय आपणको चाकरी मिलिबार जोग सृष्टि हेउछि एवं एही समय जदि आपणकर कोनोसी गवर्नमेंट एग्जाम अछि तो सेथिरे मध्य आपणको शुभ फल प्राप्ति हेबो एवं 16 सेप्टेम्बर रु 16 अक्टोबर पर्यंत सूर्य आपणकर द्वादश भाव रे रहिबे। सेतेबेले आपणकर कॉन्फिडेंस लेवल टिके डाउन होई पारे। एही समय आपण अन्य मनस्क रही पारंती, काम कार्य रे आपणकर मन न लागि पारे। मात्र एही समय बुध स्वगृह रे थिबे, सेथिपाई आपणको एमएमसी कंपनी रे चाकरी प्राप्ति होई पारे एवं जदि आपण एमएमसी कंपनी रे चाकरी करूछंती तो एहा आपणको शुभ फल प्रदान करिवो। एही समय आपणकर दूर यात्रा होई पारे। निजर काम कार्य को नेकी किंबा कोनोसी मीटिंग पई आपण दूर यात्रा करि पारंती। एहापरे सूर्य आपणकर प्रथम भाव को चलन करिवे एवं सूर्य आपणकर प्रथम भाव रे नीच होई जिवे। तो 16 अक्टोबर रु 16 नवेम्बर एही समय मध्य आपणकर क्यारियर रे परिवर्तन आसीपारे। एही समय आपणकर ट्रांसफर होई पारे। एही समय आपणक मध्यरे फ्रस्ट्रेशन किंबा बिना कारण रे क्रोध मध्य देखा देई पारे। तो एसबु को आपण नियंत्रण करिबा पई चेष्टा करंतु, कंट्रोल करिबा पई चेष्टा करंतु। तो आपणकर क्यारियर एही 6 मास मध्यरे 70% भलो रहुछि। एबे आसंतु जानिबा आपणकर व्यापार वाणिज्यर स्थिति किपरि रहुछि एही जुलाई 2024 रु डिसेंबर 2024 मध्यरे। तो बंधु माने आपणको कुंडलीर सप्तम भावटी होइथाय आपणकर व्यापार वाणिज्यर भाव। तेबे बंधु माने 27 अगस्त परे आपणकर व्यापार वाणिज्यर स्थिति बहुत भलो रहिबो। मात्र 27 अगस्त पूर्वरु आपणकर व्यापार वाणिज्य टिके उत्थान पतन देखा देई पारे। तो बंधु माने एही 6 मासरे आपणकर जेउ सबु अशुभत्व रहुछि से सबु को खंडन करिबा पई आपण प्रत्येक दिन शुक्रंकर बीज मंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह शुक्राय नमः एही मंत्र को प्रत्येक दिन 108 थर जप करंतु। एहा व्यतीत आपण प्रत्येक दिन विष्णु सहस्र नामर पाठ करंतु एवं हनुमान चालीसार मध्य आपण नित्य पाठ करंतु। प्रतिदिन सकाळु उठी आपण उदित सूर्य को तंबा पात्र रे जलार्घ्य अर्पण करंतु। आपणकर समस्त अशुभत्व खंडन हेबा सहित आपणकर भाग्य रे मध्य परिवर्तन आसीबो। तो बंधु माने मो भिडियोटी जदि आपण मानको भलो लागि थाए तेबे भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे जय श्री जगन्नाथ निश्चय लिखिबे।